ओम पायाः पायो गदेगो पायो दिव्यन्तरिक्षे पायो दाः पायस्वती प्रतिशः सन्तु मह्यं भगवते सांब सदाशिवाय नमः। पारदेश्वराय नमः। पैस्नानं समर्पयामि। पैस्नानं समर्पयामि। पैस्नानान्ते अस्मिन् स्नानं समर्पयामि। ततः दधि स्नानम्। ॐ दधि ब्राह्मणो भाकारेखं जिष्णो रसस्यवाजिनः सुरभिनो मुखाकारत्राण आयुगं खेकारेखता दधि स्नानं समर्पयामि। भगवते सांब सदाशिवाय नमः। पारदेश्वराय नमः। दधि स्नानान्ते शुद्धोदक्ष्णानं ततः घृतस्नानम्। ॐ घृतं निमिक्षे घृतामस्याजो निर्घृते श्रीतो घृतामावस्या धाम अनुवादमावाहमादाय स्वाहा घृतं मृगभवत्ययम्मा। भगवते सांब सदाशिवाय नमः। पारदेश्वराय नमः। घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानान्ते शुद्धोदक्ष्णानं समर्पयामि। ततः माधुस्नानं सहज से स्नान कराए और नमः शिवाय करते रहे। ओम माधुबातारिताय ते माधुच्चारन्ते सिन्धवः माधवेनः सन्तो गरीः माधुरक्तमुदो घातो माधुमदपार्थिवगुं राजः माधुर्यौरस्तु नः पिता माधुमानो वानस्पतिर्माधुमा वस्तु सोजा माधुर्गावो भगवन्तु नः। सांब सदाशिवाय नमः। पारदेश्वराय नमः। मधुस्नानं समर्पयामि। मधुस्नानान्ते शुद्धोदक्ष्णानं समर्पयामि। ततः शर्करा स्नानम्। ओम अपागं रसमुदयसगुं दुर्देशन्तगुं समाहितं अपागुं रसस्य जोरसस्तम्भो घृणाम्युतममुपाय मह्रीरो सिन्द्रायित्वादुष्टं घृणां मेघते ज्योतिर्द्रायित्वादुष्टतमम् भगवते सांब सदाशिवाय नमः। पारदेश्वराय नमः। शर्करा स्नानं समर्पयामि। शर्करा स्नानान्ते शुद्धोदक्ष्णानं समर्पयामि। ततः पंचामृत स्नानम्। ओम नद्याः सरस्वती मापेयन्ति सस्रोतसः सरस्वती तु पञ्चधासो देशे भावसरिता पंचामृतं मयानीतं वयोधृतं मधु शर्करासंयुक्तं स्नानातं प्रतिक्रियताम्। भगवते सांब सदाशिवाय नमो नमः। शर्करा स्नानं समर्पयामि। शर्करा स्नानान्ते शुद्धोदक्ष्णानम्। ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो माडेवालस्त आस्तिनाः श्वेताः श्वेताक्षो ऋणस्ते ऋतराय पशुपतये कर्णाजामा अवलिप्ता रौद्रा नभो रूपाः पार्जन्याः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी स्नानार्थं प्रतिक्रियताम्। भगवते सांब सदाशिवाय नमः। पारदेश्वराय नमः। शुद्धोदक्ष्णानं समर्पयामि।